नमस्कार। बात कहीं में रोवलन के स्वागत बा। रोवलन के का हाल चाल बा। उम्मीद करते हैं सब लोग ठीक है हो गए। आज के वीडियो में हमने के जॉब वैकेंसीज के बारे में बातचीत कल जाई। जे लोग 12वीं पास बा और इस सरकारी नौकरी के तलाश में बा, या ये कहीं लोग की खास तौर पर पुलिस डिपार्टमेंट में काम करे के इच्छुक बा लोग, तो उनका लोग खातिर बड़ा बढ़िया मौका बा। दिल्ली पुलिस के द्वारा कांस्टेबल के पद के खातिर 7,000 से भी ज्यादा वैकेंसी निकालल गईल बा। कर्मचारी चयन आयोग एससीसी द्वारा पुरुष और महिला दोनों लोग के खातिर दिल्ली पुलिस कांस्टेबल भर्ती के नोटिफिकेशन जारी कर दिहल गईल बा। टोटल वैकेंसी बा 7,547। दिल्ली पुलिस कांस्टेबल पद के भर्ती के खातिर सबसे पहले जौन बा लिखित परीक्षा हुई, ओकरा बाद से फिजिकल टेस्ट खातिर बुलावल जाई। एकरा खातिर जौन मिनिमम क्वालिफिकेशन होखे के चाहिए वो कोनो भी मान्यता प्राप्त बोर्ड से 12वीं पास होखे के चाहिए, और न्यूनतम आयु वर्ग जौन बा कम से कम 18 वर्ष और अधिकतम होखे के चाहिए 25 वर्ष। एसटी एससी के में 5 वर्ष के छूट दियल गईल बा और ओबीसी लोग के 3 वर्ष के आयु सीमा में छूट दिहल गईल बा। दिल्ली पुलिस कांस्टेबल पद के भर्ती के खातिर शारीरिक मानक परीक्षा पीएसटी भी होगी। एकरा खातिर पुरुष अभ्यर्थी लोग के लंबाई न्यूनतम जौन बा वो 170 सेंटीमीटर होके के चाहिए, और ई पुरुष अभ्यर्थी लोग के जौन सीना के साइज होके के चाहिए 81 सेंटीमीटर, और ई फुला के सीना के साइज जौन होके के चाहिए 85 सेंटीमीटर। महिला अभ्यर्थी लोग के खातिर न्यूनतम लंबाई 157 सेंटीमीटर होके के चाहिए। एकरा साथ ही कांस्टेबल भर्ती के जौन पीईटी नियम बा उहो होखी, जेमे पुरुष अभ्यर्थी लोग के 6 मिनट में 1600 मीटर दौड़ निकाले के पड़ी, और उनका लोग के लंबा कूद 14 फीट और जौन ऊंचा कूद बा वो 3.9 फीट होखे के चाहिए। एकरा साथ ही महिला कैंडिडेट लोग के 8 मिनट में 1600 मीटर दौड़ निकाले के पड़ी, और उनका लोग के लंबा कूद 10 फीट और ऊंचा ऊंचा कूद जौन बा वो 3 फीट निकाले के पड़ी। दिल्ली पुलिस कांस्टेबल पद के भर्ती के खातिर जितना भी डिटेल रहला ई वीडियो में रहुआ लोग के हम बता देनी। एक और लास्ट डेट भी याद कर लो एक बार फिर से, 30 सितंबर 2023 के रात 11 बजे तक ले लास्ट डेट बा आवेदन करे के। और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा उनका लोग के शेयर करी लो जे लोग 12वीं पास बा और सरकारी नौकरी के तलाश में बा, खास तौर पर जे लोग पुलिस में भर्ती होके के चाहता। धन्यवाद।